काहे इतना टेंशन में बाड़े भाई? दरोगा जी के रे। दरोगा जी के? दरोगा जी के फुल फॉर्म जानत रे? जानत नहीं का होला? गा के दो या रो के दो ओकरे कहल जाला दरोगा। माने कहे का मतलब तो ई बा के रो के दो चाहे गा के दो, तारा देवही के बा। देवही के बा ऐसे उनका नाम रह कि दरोगा। आज ये सब के लाफड़ा में पड़ेला नु अटक गइल जाई तब तो अटकी। कोर्ट कचहरी चक्कर लेवेला, पूरा घूमत रहेला। कचहरी के पता बा पूरा नाम? ना बताओ। क क च च ह ह री है। ई मतलब का होला? क से कमीना, क से कमीना, च से चंडाल, च से चंडाल, ह से हरामी, ह से हरामी, आ र से रिश्वतखोर, आ र से रिश्वतखोर। अरे हाँ रे मुर्दे, तू तो पूरा पढ़ल लिखल बाड़ी रे। तोरा का लगाता एमबीबीएस कइले बानी। का चीज? एमबीबीएस मैट्रिक में बार बार फेल, ओकरा बाद एलएपीपी कइनी। हाँ लिख लोड़ा पर पत्थर। तू तो मुर्दे डॉक्टर तोरा के तो सलाम ठोकत हुई सब। साला ये हमरा के एसपी सलाम ठोकलन डॉक्टर काहे के? हाँ तोरा के तो छोटा का सुई ना बड़ा का सुई देत हुई। ए नाती कहीं का तब और सबको सब ठीक बा। एगो हम देखत ही के बड़ा परेशान रहत रे दरोगा जी के चिंता में तू ही। रेस रहतनी जौन हाल हमनी के आजकल होता। अरे इतना सैलरी बोल के ना 20-25 बक एक काका का हो बचवा? एगो बात कहल चाहता नहीं। का हो? सुनो। हाँ बोला। एक काका एगो हम दिमाग में सोचले बानी। का हो बाबू? ई से लइका हइहे नइखे, हाँ खाली एगो लड़कीए बिया। ठीके कहता। आ धन है सब तना मकान संपत्ति सारा रहल बा। वो तो बात समझल? सही बा। आज गुजर जइब है तो तोहरा के आग देवे वाला के बा? केहू नइखे ना। ना हो। ई करी दिमाग में हम सोचले बानी तो अपना मन से कि एगो लड़की बिया, ओकरा से तू शादी कर। अरे मर्द बड़ी समस्या न बा हो। का समस्या बा? अरे बुढ़िया हमार बड़ी खतरनाक हिया, लागी जानी तो लागी मारी। बुढ़िया क घरी करी? अब का करब, ओकरा के समझाओ बुझाए पड़ी। समझा दिह बुझा दिह, ठीक न? ठीक। हाँ हाँ हम इहे सोचतनी हाँ आज लड़की बिया तो कल चलिए दूसरा घरे। वो तो बात सही बा। आ बेटी दामाद क घरी करी? आज करबो करी तो जंतर हिस्सा लेवे खातिर ना तो हड़प लिही। वो तो बात सही बा। आ लइकावा रही अपन घर के हई जितना बा संपत्ति उ देखी न। हाँ वो तो बड़ बकी बा। आ तू शादी कर लो। अरे मर्द शादी तो अच्छा हम सोचब। अरे सुनो काका, आज के युग में तो 70 बरिसों के शादी होता। वो तो बात बड़बा हैं? ठीके कहता बचवा। तब तो कहे इतना थुकली बड़ा? अब बुढ़िया के टेंशन छोड़, एक लड़का रही तबे कोनो काम हो सकेला। समझल? हम ओकरा के बुढ़िया के अपना बुढ़िया के समझाई आज। देखिए ओकरा कान में भनक ना जाए चाहिए। ना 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 हाँ वो कहा जान कि ना। लिहो। अरे शादी हो जाई तब तो फिर तो हम समझा- रौनक हो जाई। हाँ आज भर समय द हम ओकरा के समझा देम। तब तो सुबह है हा तारा के हम बताएम देखी लिया। ठीक बा, ठीक बा। बताई है ना। हम तनी जा तनी खेता पर पानी चढ़ गइले बानी आ घूम घाम के आओ तनी तब तारा के बताओ तनी। चलो ठीक बा, तब जा तनी चलो बचवा। चलो हाँ देखी हो। चलो। काका के ऐसा हम फोड़ देनी, एकरा दिमाग में डाल देनी हम कि जा लड़की आई न एकरा घरे जाई कनिया तो हम का करम 2-3 लाख रुपया कमा ले। जो जो जो
का हमर बुढ़िया दिन भर खुरबुर करत रहे बुझाइबे ना करला करा का करता वो देखत देखत आ तनी अरे तनकी आराम कोई जाला अरे आराम तो हराम हो गए जीवन भर ना सुख मिली। अरे कुछ छोड़ा है पहले बैठा ना एगो तनी बढ़िया बात बताओ तई आओ है बैठो बैठो रोक जा हो तारा बकरी लोग तो हमरा है काटेड़ा लोग तो काटेड़ा पर साइड में कॉल जा हां थोड़ा बैठो है बैठो बड़े नहीं होने रख दो नीचे बैठा तनी ना है बैठो चलो बोल का कहत रहा एगो तनी बात कही का बात कहब एगो कहीं दूगो कहीं तू तो रोज ऐसे ही कहला कि एगो कहीं दूगो कहीं घूम घूम के आईबा अरे ना हो कर काम ना धंधा 5 रोटी बांधा बतारा आके रो साहब एक बात कहीं ओने से एक बात कहीं बुझनिया अरे ना हो बूढ़ी चुपचाप रह तनी एगो बात कहतई सुनो तनी बियाह करे के एगो सोचले बानी अभी हम पर लड़की के बियाह ना करब अभी हमर लड़की पढ़त लिखत भी अभी लड़की हमर लड़का भी अभी बियाह ना करब हम पर अरे लड़की बात दुर्बक हम पियो ओकर नहीं न कहत तब का कहत रहा दूसरा के लड़की के अरे ना हो आपन करे के सोचत आ ही ज्यादा ही क्या कहला हो कहला तो कहला कहबे मत करियो अपन बियाह करे के बारे में सोचता नहीं सुन हई बचिया तो चल जाई शादी बियाह करके हैं अब एगो भाई रही हैं तो बचिया ओकर हाथ पर राखी बानी तो मन हमारा भाई नहीं खाता कहां से हम भाई ले जाइए ओका के राखी बन के नहीं पर बताओ तो उहे ना हमरा करम में लिखल चले ना होई उहे ना हम समझावते तहरा के सुन तो शादी कल लिहल जाई तो उ आई तो तोहरो हाथ गोड़ हाथ सब दबाई आ सब तारा के करी हमरो के करी अरे के का शादी करे कहता हम बुझनिया बुझाता रहा हो अपन करबा कि हमार के बतेता गांव भर हित में के का बतिया के करे हम अपन कहत यहां पर आ हिरा में मुंह नहीं खाते खाते अरे ससुरा देख देख कौन आई बा देख के दरोगा जी हवे दरोगा जी ना आवे हां कोई होई बोल बोल हेलो आइयो लो ना दरोगा जी नहीं है एसपी जी हैं लगता है कि बीबी के बीच में लपटाए हैं कतीला बटाए हैं हाँ कब से पता ना कल लिपस्टिक लिप लोज मांग रही थी बीबी अब पहुंचाए नहीं थे दूसरे के ना अरे मर्दे कहती के काहे दरोगा जी बड़ा परेशान में बड़ा लेट कइले ना हाँ दूसरे के ना खाली अलुझाने में रहते हैं सलुझाने में हाँ तो इसी में याद गया भूल अब उनको मार के बना दे रही है गेंदा फूल बीबी हाँ बीबी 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 हाँ ठीक है उनकर बीबी है कि पूरा बड़ा का टीवी है और टीवी न को हां वो दरोगा जी के बीबी बम के गोला हिया बोला यही से तो दिले भी हमका के लिए के सब्जी के बड़का झोला जाना तारे का झोला तले के गइल भाई दरोगा जी के पावर बहरिए काम करेला घरे ना अरे घरवा तो स्विच हो जाला जाके बा सच्चो में घर में मार खाना ना बहरिया के दूसरा के मारे ला हां हां बड़ी तब तो ठीक आदमी नहीं खानू जय सर हम सोची के केने से आ गई तूफान भूकंप आ गई तो लोग को बहुत भूकंप होता ध्यान नहीं खे हम थोड़ा टेंशन में रह रहे हैं टेंशन में वो का चीज टेंशन हो हम देखा कि बहुत परेशान रहता है कितना दिन से सर परेशान रहता हाँ कहता है कि रउरे टेंशन भइल बा हमार दरोगा जी के हमार टेंशन में बा जी सर हमार टेंशन में तुम परेशान रहो यस सर वाह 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 का परेशान हो बताओ तो नहीं जौन हाल हमनी लोगन के होकर बा उहे तरह वो संग हो तो कि ना ये थोड़ा बड़ा 20-25 हजार रुपया मिलता 5,000 साग सब्जी में 5,000 बच्चन के स्कूल में 10,000 लेन देन में 5,000 में का होखे लगा बीबी कहती है कि लिपस्टिक के लिप लो जो क्रीमी आटर पाटर में सब पैसा खोल जान पर सर ई कहे के मतलब एकर भाई
कि दरोगा जी घरे जाता हो तो बड़ी हाला गुला सुनाता उनका घरे कैसे तू जान तो हमें घर हालत में सुनाता फोनावा कइले रही न रुआ जासूस लगे बगा और वो फोनावा कइले रही न तो ये अवधिया पहचान गई बा मैडम जी के और तो मरद मेहरारू में केकरा लड़ाई ना होला हम एही खातिर दरोगा बानी या घरे गेले के बाद तो भाई हम आगे आदमी बनी उहे बानी जो तू लोग बाहर अपना घर है हां तो कम से कम दरोगा जी तो जो मैडम जी मांगत तारी तो दे देवे के चाहिए नु तो का मांगो तारी कि हम नहीं दे पात कि हमनी से घट जाला त रउरो सही घट गइल बा एक से दोनों का कनेक्शन हट गई बा अरे जी सर ना मन बोलो एकदम हर दम मस्ती में रहना संतोनी के दुनिया क्या करे सर 2 दिन की जिंदगी है जी लेने दीजिए साला 84 दिन का रिचार्ज तो कराइए दिया है अरे दादा अरे तू चल जीवे तो बाकी दिन हम ही नेटवा चलाई नेटा बा अरे हट अरे यार एकदम तुम लोग एकदम भ्रष्ट हो गया का जी नहीं चाका भ्रष्ट होता है हम लोग एकदम टंच है कह रहे हैं जी सर कि लगाओ उधर घामा में थोड़ा बाहर निकाल दो गामा में क्या लगा दे अरे टेबल कुर्सी उधर लगाओ हम भी आ रहे हैं हम लोग सोचे हम भी आ रहे हैं थोड़ा एक कुछ काम है सरपंच साहब से बुलाया है कुछ मतलब उनसे मिलना है कुछ काम है और मिल के आते हैं ठीक है आ जौन प्रॉब्लम होई तौन हो जब तू लोग बैठा के रखिए लोग जौन दिक्कत परेशानी होई ठीक है सर आ केहू अगर आ गए उनके साथ बदतमीजी कर रहे लोग तो समझिए लोग तो तू लोग के साथ हम क्या करें नहीं बदतमीजी नहीं करेगा आंटी बदमाशी कर देंगे बदतमीजी हम लोग नहीं करते हैं हम लोग इतना हरामी है कि हम लोग बदमाशी नहीं करते हैं बेवकूफ तो नहीं हरदम खाली मजे के बारे में ना रहे खाली मजे आओ ठीक बा नहीं हमनी के जनता के सेवक हैं यार यस सर हमनी के सेवा करे खातिर है कुल मिले बाजा पहले बाजा कुल काहे में लटके ले बा सर वाले जानते से सर और बातवा अपनी करेला जनता सेवा सबके जन काम बात उन करो जौना तरीका से करो ता जौना तरह से करे मौका करे के बा भाई ठीक बा सर सर जी हमेशा मजा नहीं लो स्प्राइट कभी कभी मंगा दे ठीक ठीक हम जान नहीं हमरा के सरकार ने बसंत होने के दोनों चुपचाप बैठे ठेठ भोजपुरी में समझाता नहीं जी सर। बैठे बोला कुर्सी लगाए सब बाहर Yes, sir. हमरा कुछ करे है कुर्सी कहां गया जी मैडम जी सर जी सॉरी सर मैडम जी शंका देगा तुम लोग वहां पे लगाओ तुरंत हम तुरंत आ रहे हैं आधा घंटा में ठीक। आधा घंटा में आ गए वहां पे नहीं मिला तो समझ जाओ तुम लोग टांगे तुम दे देगा मार के ठीक ना सर सर जी तब तक करा आराम में हो जी ड्यूटी करे के ना मिली चुप बेटा ठीक है सर हाँ उधर से सर के टेबल नमस्कार प्रणाम गोला तनी हम विवेक श्रीवास्तव आप सब जैसे प्यार आशीर्वाद बनौले बने वैसे ही बनौले रहें ये वीडियो के माध्यम से हम आपके समाज के सच्चाई देखौले बने अगर केहू के दिल पर ठेस पहुँचत होके तो हम पूरा अपन यूनिट के साथ सब कोई के क्षमा चाहब केहू के हमनी के उद्देश्य ही ना रहा कि केहू के दिल के ठेस पहुँचाल जाओ और आगे देखी अगला वीडियो में होखता का एक अगला भाग में ओकरा बाद आप सबके समझ में आएगी कहानी के मतलब का है। जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज।